जोहार, मैं सुशील लकड़ा रौरे मनकर स्वागत करत हो रौरे मनकर चैनल जोहार अंडमान में। आज हमें बताब काला पानी में काला पहाड़। अंडमान निकोबार में दुई गो काला पहाड़ है, एक गो मिडिल एंड नॉर्थ नी मायाबंदर डिगलीपुर कर माझे में और दूसरा गो पोर्ट ब्लेयर जो चिड़िया टापू कर आगे में, जेके रटलैंड भी कहें। आज़ादी कर पाछे सेलुलर जेल के राष्ट्र स्मारक घोषित कर दिला और काला पानी कर सजा सिराई गेला। लेकिन भी हमार छोटा नागपुर आदिवासी मजदूर मन के एखन भी लगत रहे कि मन काला पानी कर सजा काटत रहे। ये उ मजदूर मन है के जो पादर चालान में से आगे आए रहे, लगभग 300 से 400 मजदूर हो सकेल। इमन के प्राइवेट कंपनी में दे दिला और प्राइवेट कंपनी के ठेकेदार और मैनेजर मन कर संगे ऐसे व्यवहार करत रहे, मान ले मन काला पहाड़ में नहीं काला पानी कर सजा के काटत रहे। काला पहाड़ उमन के सेलुलर जेल लेखन लागत रहे और मजदूर मन कर जो बरई कहे उमन के लागत रहे कि मन कर काल कोठरी है की का कहानी रहा इके हमें जानो। अगर चैनल में नवा हा तो सब्सक्राइब कर लेवा और घंटी कर चिन्ह दे सकते हो ओके टिप देवा। तो चला हमें शुरुआत करो कि काला पहाड़ कर कहानी के। तो चला कटिक हमें मैप में देखो कि किसन दिसल काला पहाड़। ये नीला वाला है कि विजयपुरम यानी पोर्ट ब्लेयर और ये अलग से दिसो थे ये है के रटलैंड, ये आउटपोस्ट है के और हमें के जाए का है आराम पॉइंट, ये वाला है के आराम पॉइंट। इकर लगे हमें के मंजरी से बोट करे खोई। मंजरी पोर्ट ब्लेयर से लगभग 20 से 25 किलोमीटर का दूरिया में हुई। मंजरी रौरेमन अगर गूगल मैप में अगर सर्च करो तो मंजरी अंडमान निकोबार आइलैंड लिखवा, न तो मंजरी केरला में भेज देवा तो वही, लेकिन सर्च करे टाइम में देख लेवा। तो हमें गाड़ी में निकल जाही, अपन सफ़र कर शुरुआत कर दे और इकट्ठे के हमें क्लिप दिखा कि हमें रोड में कैसे जाती। और ये रोड का नाम है कि SH7 कटिगन छुटका से मैं क्लिपिंग दिखाऊँ कैसे डहार है कि के। तो चला हमें मंजरी पहुँच के हमें और मन के दिखा किसी जाए खोल के की। तो हमें पहुंच जाए मंजरी एहेठिन से हमें के बोट करके जाए हुई आराम पॉइंट। तो हमार बोट एखन तक नहीं आए है तो हमें के कटिक पठराए हुई ओकर पाछे हमें जाब। ये देखा हमार बोट, यह बोट में हमें के जाए हुई। हमार बोट स्टार्ट हो जाए इंजन डोंगी में जाए और मन कभी सफ़र कर रहा इंजन डोंगी में तो कमेंट करके बताबा। बहुत खूबसूरत नज़ारा है और मन जियो बटे देख के जाए पारबा, बहुत खूबसूरत नज़ारा। आई जेखन बिहाने कटिक ओस गिर है कटिक कोहरा है ओहे लेकिन उतना ठीक से नहीं this होते, लेकिन अपन खुलल आँख से देखल से बहुत सुंदर व्यू दिसी। ये है के जॉली बॉय जेखे टूरिस्ट मन देखे के लगन आवेन पैसा खर्चा करके। हमें के मौका मिलो थे कि हमें जॉली बॉय कर पासे से गुजर के जाते। मंजरी से आराम पॉइंट 20 से 30 मिनट कर समय लगेल। बोट के रिजर्व करे पड़ी या तो जो लाइन बोट चले ओके पता करके रौरे मन के आवे के पड़ी। तो ये देखा हमें पहुँच गई आराम पॉइंट दिसो थे। और एक ठो बोट के मैं बता दो, ये आराम पॉइंट में प्राइवेट बोट मन के भीड़ा अलाउ नहीं करे, लेकिन हमें आई जा ही तो हमारे जो बोट वाला है हमार जान पहचान है कह के उनको हमार लगिन मदद कर देते ये बोट में जट्टी में भिड़ा के। तीन मना है मोर संग में। ई है के आराम पॉइंट जट्टी। जे फॉरेस्ट और डिपार्टमेंटल यूज लगिन खाली के यूज करे। पॉइंट कर जेट्टी कर व्यू। और ये देखा ट्रक फॉरेस्ट डिपार्टमेंट कर है के खराब हो गलक लगल। डहार असन रही तो खराब तो होबे करी। और ई एक ठो कंपनी कर है के। काला पहाड़ कर ऑफिशियल नाम रटलैंड है के। पुरना आदमी मन कहें काला पहाड़ मतलब बड़का बड़का गाछ कर वजह से अंधार दिसोत रहे दियो बटे से। और काला पहाड़ कर मट्टी भी करिया, तो पहाड़ और मट्टी भी करिया ओहे लगिन काला पहाड़ नाम होलक इसन कहें। तो ये देखा करिया करिया मट्टी दिसोते। ये है के कैंप ऑफिस आरम पॉइंट कर फॉरेस्ट कर है के। रटलैंड में फैमिली सेटलमेंट भी है। और रटलैंड में एक परिया में हमार छोटा नागपुर आदिवासी मन और कंपनी में कर माझे आंदोलन हुए रहलक, बहुत बड़का आंदोलन। यह टापू में ये देखा रोड जो गाड़ी खराब होलक यह डहार कर वजह से ये दो रोड में कोनो ने के मट्टी है और बोल्डर के सज then इकरे में ट्रक अवेल जायल और जंगल कर भीतरे से जो बोंगा रहेल बोंगा के समुद्र किनार तक लानेल। ये देखा बोंगा कैसन रहेल। ये देखा बोंगा गाछ का जो बड़का बड़का टुकड़ा रहेल उके हमें बोंगा कहेल हमार अंडमान टापू में। तो हमार छोटा नागपुर आदिवासी मन का कामे रहला गाछ मन काट के बोंगा के जंगल का भीतरे से निकला कर। 1973 और 1976 कर माझे में हमार आदिवासी मजदूर मन के इ टापू में कमाए के लगिन लान लाए और इमन कंपनी में इमन के काम दिला है। और कंपनी में इमन के कोनो भी सुविधा नहीं मिलक, बेसी तनख्वाह कमती रहलक। यहाँ ना राशन पानी लगिन कोनो दुकान रहलक, दुकान लगिन मंजरी आवे पड़त है लाइन डेरा इसन कहल जाल। मेडिकल कर सुविधा नहीं रहलक, ना ही यहाँ कोनो भी एंटरटेनमेंट कर कोनो सुविधा रहलक। इसन में भी हमार आदिवासी मजदूर मन कमाए कर रहला है, लेकिन उकर पाछे इमन आंदोलन करला है। ये तो रहलक काला पहाड़ रटलैंड कर छोटका से जानकारी। इकर आगे एक पार्ट 2 में लेके आके हो, उकर में फुल डिटेल वीडियो में बनाबो कि हमार आदिवासी मन कहाँ गेला, कंपनी कर का होलक, कौन ठाव रहा है जहाँ पे उमन रहला है और ऐज कहाँ गेला। तो वीडियो बेस लगलक तो एक लाइक कर देवा, बगरा से बगरा शेयर कर देवा और कमेंट कर देवा। और भेंट करो एक नेक्स्ट पार्ट 2 में। तब तक लेकिन धन्यवाद, जोहार।